हमर 70 लाख से ज्यादा हमर महतारी मन ला, शादीशुदा हमर बहिनी मन ला लगातार 4 महीना के महतारी बंधन के पैसा भेज चुके हन, 1-1 हजार रुपया ओमन के खाता में। 2 साल के बकाया बोनस दे हन। 18 लाख प्रधानमंत्री आवास के स्वीकृति होइस हे, अब ओकर निर्माण भी बहुत जल्दी शुरू हो जाही। करे के हमन ला अवसर मिलिस, ओमे बहुत काम ला करे हन, आप सब ला मालूम हे। धान खरीदे हन 21 कुंटल प्रति एकड़, 3100 रुपया धान के कीमत दे हन। लेकिन 3 महीना में भी मोदी की गारंटी में जो वादा करे रहे, वो बहुत सारा वादा हमन पूरा करे के प्रयास करे हन। 18 लाख प्रधानमंत्री आवास के स्वीकृति हो गइस हे। अब हमर गरीब मन के ये पक्का के मकान अब सांय सांय बनना शुरू हो जाही, है ना? सांय सांय बनना शुरू हो जाही। 12 लाख से ज्यादा किसान मन के हमन 2 साल के बकाया बोनस दे हन। अंतर के राशि 24,72,000 से ज्यादा किसान मन के 13,320 करोड़ रुपया, वो भी दे के काम करे हन। हमर महतारी मन बहुत बैठिन हे, हमन के 2 महीना के महतारी बंधन के पैसा भेज चुके हन। आप मन ला गलतफहमी में पड़ना नहीं है। आज कांग्रेसिया मन गलतफहमी पैदा करत हे कि ये महतारी बंधन के पैसा खाली चुनाव तक हे, ओकर बाद बंद हो जाही। कोई बंद होने वाला नहीं है। मैं मुख्यमंत्री के नाते बोलत हों, जब तक आप मन हमन ला सरकार में रखिहो, तब तक प्रत्येक महीना पहले सप्ताह में आप मन के खाता में महतारी बंधन योजना के पैसा आही। मन ला मिलिस हे? कितना माता बहिनी मन ला मिलिस हे? हाथ उठाओ तो। और मिली, हर महीना मिली। हमर वित्त मंत्री जी बैठिन हे यहाँ, ओपी चौधरी जी, एमन ला मैं आग्रह करे हों कि आप हर महीना पहले सप्ताह में ही हमारी माता बहनों का 70,12,600 माता बहनों का खाता में आप पहले सप्ताह में पैसा भेज दीजिएगा। और ये सरकार हर महीना पहले सप्ताह में महतारी बंधन योजना के पैसा भेजे के काम करही।